हर दिन च 1420 मिंट हुंदे हन। इस आस्तै जे असां देना चाह्न प्रभु ने अपने समें दा दशमांश, कन्नै मैं एह् निं आखा दी कि मिगी एह् बाइबल च पढ़ेआ ऐ कि इक छोटी जेही गल्ल ऐ जिस पर असां गौर करने आह्ले हन। जे असां अपने समें दा प्रभु गी उसी तरीके तो दशमांश देना होए जेहो जेहा असां दिंदे हन अपने पैसे दा, फिर असां की प्रभु गी देना होंग 2 घंटे 22 मिंट हर इक दिन, मतलब 142 मिंट। खैर, अस एह् सुनी के आखगे, 2 घंटे कन्नै 2 घंटे 22 मिंट। याद रक्खा, साकी टीवी ने 3 घंटे समर्पित करन च कोई कश्ट निं हुंदा। हां, चलो, बड़ा मजा आया। तुसां पलकां निं झपकनियां जे कोई गलांग, "मैं इक वधिया फिल्म दिक्खी ऐ जेह्ड़ी 3 घंटेआं दी ही।" अस रोमांचित होंदे हन, "वाह, 3 घंटेआं दी वधिया फिल्म।" पर जे कोई आखे, "प्रभु कन्नै 2 घंटे कन्नै 22 मिंटां गुजार," तां साकी लगदा असां बेहोश हो जांग कन्नै मरी जांग। जे तुआकी खेल चंगे लगदे हन, तां तुआकी फुटबाल दा खेल दिक्खन च अद्धा दिन बितान च कोई कश्ट निं हुंदा। तुस हर हफ्ते दिखदे हन, तुं'दी की परेशानी निं हुंदी। खेढन जान च, उसी खेढन च 4 घंटे लगदे हन, 1 घंटा जान च, 1 घंटा आन च। एह् सच्च ऐ ना कि साकी कोई कश्ट निं हुंदा? पादरी गला दे होंदे, "नी, नी, नी, नी।" असल च साकी अपने बाल सैट्ट करान जान च कोई समस्या निं होंदी। मिगी समें कड्ढी के अपना फेशियल करान च कोई समस्या निं होंदी। मैं तुआकी कुछ आखी सकनी आं, मेरे अल दिक्खो, असां ओह्दे च समें लगांदे हन जेह्ड़ा असां आस्तै जरूरी हुंदा ऐ। इक आदमी दा ताली बजान वास्तै धन्नवाद। जे तुस निं हुंदे तां मिगी इत्थों जाना पौंदा ऐ। तुस इत्थै मेरी इकलौती प्रेरणा ओ। केई बारी मिगी तुआकी एहो जेही पूरी सच्चियां गल्लां इस तरह ने दस्सनियां पौंदियां न, जिस तो तुआकी धक्का लगदा ऐ। जे प्रभु ने अपने समें च पैह्ला दर्जा निं देंगे तुस, तां ख्याल रक्खो, होर कोई चीज कम्म निं करगी तुसां दे जीवन च। तुसां गी एह् गल्लां कठोर लगी सकदियां न। दिक्खा, मैं कोई नमां नियम बनान दी कोशिश निं करा दी। मैं निं चाह्न्नी आं कि एह् आखे कि जॉयस ने गलाया ऐ, साकी हर दिन प्रभु कन्नै 2 घंटे 22 मिंट गुजारने चाहिदे। मैं सिर्फ तुआकी एह् छोटा जेहा सुझाव दिंदी आं कि कि'यां अस बाकी चीजां पर बड़ा समें बितान आस्तै त्यार हुंदे हन, पर जे अस प्रभु कन्नै समें गुजारने आस्तै सोचदे बी हन, तां आखदे हन, "मेरे अल इन्ना समें कुत्थै ऐ इन्ना सब आस्तै?" इस आस्तै साढ़े जीवन च इन्नियां समस्यावां हुंदियां हन, कन्नै अस प्रभु गी जो बी दिंदे हन, प्रभु हमेशा साकी उं'दा केई गुणा वापस करदे हन। मैं एह् सुझाव निं दिंदी आं कि तुस बेही के 2 घैंटे 22 मिंट गुजारने हन इक्को ही समें ते। मैं सिर्फ एह् आखा दी आं कि तुस सोचो कि पूरे दिनें च किन्ना समें गुजारदे ओ प्रार्थना च, प्रभु दे बारे सोचदे, गल्लां करदे, पढ़दे, कन्नै अध्ययन करदे होए। क्या तुसां सचमुच प्रभु गी अपने समें च म्हत्तवपूर्ण जगह दिंदे ओ? एहो जेहा मनुक्ख बनन दी कोशिश ना करो जेह्ड़ा गिरजे जंदा ऐ इतवार दी सवेर, बड़े मुश्किल च सर्विस च बने रैह्न कन्नै फिरी अनुभव करदे हन, मन्नो उन्हां ने अपना कर्तव्य पूरा कीता ऐ हफ्ते दा। साकी आदत पानी चाहिदी ऐ प्रभु ने अपने जीवने च पैह्ला दर्जा देन दी। मैं अज्ज अपनी बेटी गी दस्से करदी ही कि अज्ज मैं किस विशे पर प्रचार करगी। उन्नै आखेआ, "तुसां शायद इसगी इक उदाहरण तौर पर इस्तेमाल करना चाह्ङ।" ओह् अपने गिरजे च इक एहो जेही जनानी दा मार्गदर्शन करा दी ही जिन्नै केई तरह दी समस्यावां हन। ओह्दे उप्पर मुसीबतां दा प्हाड़ टुट्टेआ हा, कन्नै उसी सवेरे उट्ठन च बड़ी, बड़ी, बड़ी मुश्किल हुंदी ही। उं'दे तो सवेरे जागेआ निं जांदा हा। इस आस्तै ओह् सच्ची-मुच्ची बड़ी मुश्किल च ही। मैं निं जानदी कु'न असानी ने सवेरे उठदा ऐ। मेरा मतलब, चंगा, मैं कुछ आखां? प्रभु तुसां दा भला करे। पर ध्यान देओ कि दो बड़े लोकां गी सवेरे जागना खरा निं लगदा। इसदा एह् मतलब निं कि तुस सवेरे थोह्ड़ा जल्दी उट्ठने दी आदत निं पाई सकदे, कैंह् तुस बाह्र जाइयै दुनिया दा सामना करन तो पैह्लां प्रभु दे कन्नै थोह्ड़ा समें गुजारी सकन। किन्ने लोक कुसै तरह दी सेवकाई च हन? आओ दिक्खो, बड़े लोक हन। चंगा, मैं तुसें गी एहो जेहा कुछ दस्सने आह्ली आं जेह्ड़ा प्रभु ने मिगी साल्लां पैह्लें दस्सेआ हा। मिगी आपूं पर बड़ा गर्व हुंदा हा, कि'यां कि मैं प्रभु आस्तै कम्म करदी ही। मैं लोकां गी सलाह दिंदी कन्नै गिरजे दी संभावां दा संचालन करदी ही। मैं इस प्रोग्रामें च शामिल कन्नै उसी केई प्रोग्राम समितियां च शामिल ही, कन्नै मैं प्रभु दे आस्तै कम्म करदी ही। मेरे आस्तै गिरजे च सीट पक्की कन्नै पार्किंग आस्तै जगह आरक्षत ही। में प्रभु आस्तै कम्म करदी ही। प्रभु ने गलाया, "तुं'दे ने अप्पूं पर बड़ा गर्व ऐ, कि'यां कि तुस मेरे आस्तै कम्म करनी ओ, पर तुस मेरे कन्नै जरा बी समें निं बितांदी।" जे तुस सेवकाई च कम्म करने हन, ते एह् सोचो मत कि ओह् प्रभु कन्नै थुआड़े व्यक्तिगत समें दी जगह लेई सकदा ऐ, कि'यां कि सच्च एह् निं ऐ। तुं'दी सेवकाई तुं'दा कम्म ऐ, तुस फिरी इक आदमी ओ। कन्नै तुआकी प्रभु दे अल जाना ऐ, कन्नै सब तो पैह्ले जाना चाहिदा ऐ। तां खैर, मेरी बेटी उसी कुड़ी दे नाल कम्म करदी ही। प्रभु कन्नै रोज समें गुजारने दे बाद, याद रक्खा, कुसै आस्तै बी एह् आदत पाना मुश्किल निं होंदा ऐ। मिगी एह्दे बारे च अपना अनुभव याद ऐ। मिगी डेव दा अनुभव याद ऐ। ओह् सवेरे कम्म करदे हे, कन्नै 7:30 बजे निकलना पौंदा हा, कैंह् कि ओह् ट्रैफिक च उत्थै पहुंची सकन। उन्हां ने फैसला कीता कि उन्हां गी सवेरे उट्ठी के एह् करना चाहिदा। इस आस्तै ओह् सवेरे 5 बजे उठदे हे। उं'दे आस्तै एह् बड़ा मुश्किल हा, पर ओह् हिम्मत करियै उठदे हे। इं'दा नतीजा एह् हा, कुछ समें बाद ओह् आदत बनी गेई उं'दी, कन्नै जल्दी ही साकी उं'दी लत्त लग्गने लग्गी, कन्नै अस उं'दे बिना जी निं पांदे। साकी खरा निं लगदा। एह् एहो जेहा कुछ ऐ, मन्नो असां नाश्ता करना जां कपड़े पाना भुल्ली गे हो, बगैरा बगैरा। एहो जेहा लग्गना जि'यां कुछ गलत ऐ। जिसलै असां प्रभु दे कन्नै समें निं गुजारने, ओह् मेरे जीवन दा सब तो म्हत्तवपूर्ण समें ऐ, ओह् मेरे दिनें दा सब तो कीमती समें ऐ। मिगी अपने दिनें दा एह् हिस्सा बाकी सारे हिस्सेआं तो प्यारा ऐ। जे तुसां ने आदत निं पाई ऐ प्रभु कन्नै ओह् समें गुजारन दी, तां में दरख्वास्त करनी आं कि तुस एह्दे बारे च प्रार्थना करना कन्नै कुछ समें वक्खरा रक्खना शुरू करो, कि'यां कि तां तुआकी ओही गवाही होंग जि'यां उस कुड़ी दी है। उन्नै प्रभु कन्नै समें गुजारना शुरू कीता, पर ओह् सारा दिन एह् निं करी सकदी ही। असां सारे एहो जेहा करदे हन। कुछ समें बाद फिरी ओह् कोशिश करने पर ओह् सफल निं होई। हर बारी एहो जेहा होने पर उं'दे जीवन दे हालात होर बद्तर होई गे। मेरी बेटी गी उसी मशवरा देना पौंदा, कन्नै उं'दी मदद करनी पौंदी। इस आस्तै इक बारी मेरी बेटी ने गलाया, "दिक्खो, तुआकी नियमित रूप कन्नै प्रभु कन्नै समें गुजारना चाहिदा ऐ।" उन्न आखेआ, "जानदे ओ, मिगी सफलता मिली ऐ। में होर कुछ बी करन तो पैह्लां नियमित रूपी कन्नै प्रभु कन्नै समें गुजारदी आई आं। में निं जानदी कि में तुसां कन्नै दस्सेआ ऐ कि मेरा जीवन किन्ना बदली गेआ ऐ, कन्नै में किन्ना बदले दी आं। साकी प्रभु दी जरूरत ऐ, उन्हां गी पैह्ला दर्जा देन दी जरूरत ऐ अपने जीवना च।" तुस आखोगे, "पर में बड़ा व्यस्त हां।" अस मन्नी लैंदे हन कि तुस व्यस्त ओ। प्रभु ने अपनी कम्में दी सूची च शामिल करन दी कोशिश मत करो, उं'दे अनुसार अपने समें सारणी तय करो। तुसी सुनेआ मिगी? प्रभु गी अपने कम्में दी सूची च शामिल करन दी कोशिश ना करो, उं'दे अनुसार कम्म करो। प्रभु गी पैह्ला दर्जा देना तुआकी बाकी सारियें चीजां दा नंद उठान दे लायक बनाना है। हुन तीमुथियुस 6:17। असां कुछ समें चीजां दे बारे च गल्ल करगे, कि'यां कि चीजां गी तोपना ही साकी अक्सर प्रभु तो दूर लेई जंदा ऐ। इस दुनिया दे धनवानां ने, में जाननी आं कि तुस सोचदे होंगे कि में ओह् निं आं। में तुसां ने कुछ आखेआ? में इकदम सच आखा दी आं। जे तुसां अल अज्ज इस सभा च आन दे साधन हन, तां दुनिया दे ज्यादातर लोक तुसां गी अमीर आखंग। जे तुस हर दिन खाना खांदे होन, जे तुसां दा घर ऐ, जे तुसां अल कपड़े हन, तां ज्यादातर दुनिया आह्ले गलांग, "तुं'दा जीवन किन्ना वधिया ऐ।" जे तुसां ने बगदा पानी उपलब्ध ऐ, तुस तां तक उं'दा म्हत्तव निं समझगे जिल्ले तक उन्ना बेकार जगह पर निं जांगे जित्थै असां जाने हन कन्नै दिखगे कि लोक कि'यां जींदे हन। इस दुनिया दे अमीरां गी आज्ञा दे कि ओह् घमंडी निं होन, उन ध्यान देओ कन्नै चंचल धनै पर उम्मीद निं रखना, पर प्रभु उप्पर। उन्हां ने एह् निं आखेआ कि चीजां होने उप्पर कुछ गलत हुंदा ऐ, बल्कि एह् ऐ कि एह् करो ते तुसां चीजां उप्पर उम्मीद निं रखनी, पर प्रभु कन्नै जेह्ड़ा साढ़े सुखां आस्तै सारा कुछ बड़ी मात्रा च दिंदा ऐ। प्रभु तुआकी चंगी चीजां देना चाह्ने हन, कन्नै ओह् चाह्ने हन तुसां उन्हां चीजां दा नंद लेओ। पर प्रभु दे बिना चीजां तुआकी खुश निं रक्खी सकदियां। अस बड़ा भावनात्मक रोमांच अनुभव करदे हन जिसलै अस पैह्ले-पैह्ले कुछ पांदे हन, पर मेरी गल्ल याद रक्खो, भावनावां तो ज्यादा चंचल कुछ निं हुंदा। उन्हां च उप्पर थल्ले लग्गेआ रैंह्दा ऐ, ओह् कदें उप्पर कदें थल्ले हुंदियां रैंह्दियां हन। तुसां गी इक दूजी चीज दी लोड़ हुंदी ऐ। तुसां दी भावनावां च वेग आंदा ऐ, फिरी ओह् शांत होंदियां न। तुसां इक होर चीज पाई करने हन, उन्हां च चढ़ाव आंदा ऐ, फिरी ओह् शांत होंदियां न। इस आस्तै में शुरू कीता कि में चीजां दे बारे च सोचा दी ही। केई बारी चीजां लोकां गी प्रभु तो दूर रखनियां हन। अजकल लोक बड़ी मेहनत करदे हन, ओह् बड़ी सारियां चीजां पाना चांह्दे हन। साढ़ा हाल केई चंगा होंग जे असां अल होंगियां कुछ घट्ट चीजां, थोड़ी ज्यादा शांति, कन्नै परिवार आस्तै ज्यादा समें। साकी चीजां दी लत्त लग्गी जंदी ऐ। में एह् निं आखदी कि एह् गलत ऐ। मेरे अल चीजां हन, में चाह्न्नी आं कि तुसां अल बी चीजां होन। जे प्रभु चाह्न्ने हन कि कुसै अल खरियां चीजां होन, तां ओह् अस हन। तुसां दा अपनी चीजां कन्नै स्हेई रिश्ता होना चाहिदा ऐ। तुसां गी इस लायक होना चाहिदा ऐ कि उं'दा नंद लेई सकन, पर उन्हां गी कदी प्रभु तो म्हत्तवपूर्ण मत समझो। उन्हां गी कदे बनन निं देओ। ध्यानै ने सुनो, कदे कुसै चीज गी जेह्दे पर तुं'दी मलकियत ऐ, अपने आस्तै इन्ना म्हत्तवपूर्ण निं बनन देओ कि जे प्रभु तुआकी उन्हां गी छड्डन जां दूर जान च आखन, तां तुस ओह् नेईं करी सको। में सारेआं गी एह्दे बारे च उत्साहित होन दी उम्मीद निं करा दी, पर एह्दे तो तुआकी बड़ी मदद मिलगी। सो में चीजां दे बारे च सोचा दी ही। सोचो, किन्ने लोक होंगे जिंदे अल प्रभु आस्तै समें ही निं होंदा, कि'यां कि उन्हां गी इक बोट खरीदन आस्तै दो नौकरियां करनियां पैंदियां हन। उं'दे आस्तै नोई स्पोर्ट्स कार लैना बड़ा जरूरी हा, इस आस्तै उन्हां ने कर्जा लेई के ओह् खरीदी। उन्हां गी इक पार्ट टाइम नौकरी करनी पेई ही, ओह् पिछड़ा दे हे, इस आस्तै उन्हां पर बड़ा दबाव कन्नै तनाव हा। इस वजह दे उन्हां दे ब्याह च समस्यावां हियां। कुसै गी एह् तजुर्बा होआ ऐ? इं'दे अलावा अस नमां घर खरीदना चाह्न्ने आं, जेह्ड़ा सब तों बधिया होए इस इलाके च। पर में दस्सनी आं कि में केह् सोचा दी ही। मेरी एह् प्रार्थना ही, असां ने इक सब दा इंतजाम कीता ऐ, क्योंकि तुस समझी लो, इन्हां च कुसै चीज च जान निं ऐ। एह् गड्डी मिगी दलासा निं देई सकनी, जफ्फी निं पाई सकनी, मेरी तारीफ निं करी सकनी, मिगी उत्साह निं देई सकदी। एह् सिर्फ इत्थै ही पेई रैंह्गी जिसलै में एह्दा मुल्ल दिंदी होंगी। में बधिया प्रचार करा दी आं ना? इस घरै च बिल्कुल जीवन निं होंग जिल्ले तक एह्दे च प्रभु ने प्यार करन आह्ला इक परिवार निं होंग। हुन जे एह्दे च प्रभु ने प्यार करने आह्ला इक परिवार होंग, कदें ओह्दे च प्रभु दी पूजा होंदी होंग, प्रभु दियां गल्लां होंदियां होंग, तां तुस घर जांग, कन्नै तुसां दा घर इक अरामै दी जगह होंग। तुस उत्थै जान आस्तै उतावले रैंह्ग, ओह् होंग सब तो सुखदाई। पर में दस्सां, मिगी अपने जीवन दा ओह् समें याद ऐ जिसलै में बड़ी होआ दी ही, कन्नै मेरे प्यो मेरा शोशन करा दे हे। मेरे प्यो बड़े बुरे हे, ओह् हर बेल्लै नशे च चूर रैंह्दे, कन्नै मेरे मां-प्यो लड़दे झगड़दे चीखदे रैंह्दे हे। मिगी घर जाने ने नफरत ही, मिगी बड़ा डर होंदा हा, मिगी घर जाने तो नफरत ही। सो घरै दा कुछ मुल्ल निं होंदा, उं'दे अंदर जो होए करदा होंदा ऐ, ओह्दे ने भला बनाना ऐ जां फिर बुरा। दिक्खो, मेरे ख्याल ने जे तुसां अल बधिया गड्डी ऐ, कन्नै तुसां उसी प्रभु दी आशीष मन्नने हन, कन्नै तुसने ओह् लैन आस्तै कर्ज निं लित्ता, कन्नै तुस सोची समझी के खर्च के जिया दे हन, बधिया। एह् तां बधिया होना ऐ जिसलै तुस केई बारी उसी इस्तेमाल करदे हन, उन्हां लोकां गी सवारी दिंदे हन जिंदी गड्डी निं होंदी, चाहे उं'दे आस्तै तुआकी थोड़ी तकलीफ बी सैह्न करनी पौंग। तुस शायद दफ्तरै च कुसै दे बारे च सुनो कि एह् उं'दी गड्डी खराब होई गेई ऐ, तुसां ने आखना चाहिदा, "फिकर मत करा, में तुआकी लेई जांग, पर मेरा घर तुसदे रास्ते च नेईं ऐ। हां, मिगी कोई आपत्ति नेईं, कोई समस्या नेईं होंग।" कन्नै विशेष तौरे पर तां खरा होंदा ऐ जिसलै ओह् मसीह नेईं होंदे, कन्नै जानदे होंदे हन कि तुस मसीह ओ। हुन तुस उन्हां गी अपनी मसीहत दिखान आस्तै होंदे हन। एह् गड्डी केई बारी उस तों बी बधिया साधन होंदी ऐ जे तुस कुसै जरूरतमंद गी उं'दा इस्तेमाल करन दिंदे ओ। इस आस्तै चीजां द्वारा जीवन दित्ता जा सकना ऐ बाकी लोकां गी। पर चीज अपने आपू च बेजान होंदी ऐ, ओह् तुसां आस्तै कुछ निं करी सकदी। में इक ब्रेसलेट पाया हा, कन्नै ओह् ब्रेसलेट मिगी आशीष दिंदा हा। में इं'दा कारण दस्सनी आं। मेरे पुत्तर, मेरे छोटे ने इक बारी मिगी गलांदे सुनेआ, में निं जाननी ओह् मेरे कन्नै गैह्ना दी दुकान च हा जिसलै में दिक्खी ही। मिगी एह् ब्रेसलेट बड़ा पसंद ऐ, पर में आखेआ, "ना, मिगी एह्दे पर खर्चन दी कोई लोड़ निं ऐ।" उं'दे बाद मदर्स डे आया, कन्नै ओह् मेरे आस्तै ओह् ब्रेसलेट लेई आया। सच्च गलानी आं, एह् मेरे आस्तै इक खजाने जेहा हा। उं'दा कारण चीज निं ऐ, पर ओह् प्यार जेह्ड़ा मिगी इस चीज तो आया ऐ। में तुआकी दसदी आं, लोक केह् करने हन? लोक चीजां हासल करना चांह्दे हन, होरां दा इस्तेमाल कन्नै शोशन करने हन। मसीहा आस्तै जरूरी ऐ कि ओह् चीजां दा इस्तेमाल करन, लोकां दी मदद करन कन्नै आशीष देन आस्तै। में तुआकी इक दो म्हत्तवपूर्ण क्हानियां सुनाने आह्ली आं। कोई बी चीज जेह्ड़ी तुसां दे अल्ल होए, कन्नै तुआकी नियंत्रित करनी होए, इक समस्या होंदी ऐ। मिगी सिक्खना एह् ऐ कि अस उं'दे मालिक नेईं, कन्नै तुसां कन्नै हर चीज प्रभु आस्तै उपलब्ध होनी चाहिदी ऐ। तुआकी चीजां ने अपनापन होन तो सावधान रैह्ना चाहिदा ऐ। कुसै खबर ऐ संसार च केह् होने आह्ला ऐ? इस आस्तै बाइबल च लिखेआ ऐ, "चंचल धन पर उम्मीद ना रख, पर प्रभु पर उम्मीद रख।" आमीन। मेरे अल्ल नकली हीरेआं दा इक ब्रेसलेट हा, कन्नै हल्ले बी ऐ। में उसी रक्खेआ हा अप्पू गी एह् याद दिलाने आस्तै कि में किहो जेही मूर्ख ही। मिगी यादगारी चीजां रक्खना भांदा हा, उन्हां गी दिक्खी के गलांदे हन, मिगी याद ऐ, कुसै ने मिगी ब्रेसलेट दित्ता हा, कन्नै ओह्दे पर नकली हीरे हे, उं'दा कोई मुल्ल निं हा, पर ओह् सचमुच बहुत ही सुंदर हा। कन्नै पता ऐ, एह् औरतां इ'यां ही होंदियां हन, खासकर जनानियां कुसै बी चीज दिक्खी के इ'यां ही करदियां हन। में इक कांफ्रेंस च ही, इक बारी तां प्रभु ने मिगी आखेआ, "में चाह्न्ना हां कि तुस इसी फलां जनानी गी देई देओ।" कन्नै ओह् साढ़ियें गायिकावां चों इक ही। मिगी ख्याल आया, में उसी एह् देना निं चाह्न्नी आं, इस आस्तै में ब्हान्ने बनाने शुरू करी दित्ते। असल च ओह् चांदी निं पांदी, उसी सोना पसंद ऐ। जानने ओ, ओह् बड़ी कुड़ी पतली ही, में सोचेआ, एह् उं'दे आस्तै बड़ा होंग। प्रभु, एह् उं'दी कलाई चों गिरी जांग। केह् कोई समझे करदा ऐ में किदे बारे गल्ल करे करदी आं? बड़ा दयनीय होंदा ऐ जिसलै प्रभु गी तुं'दे कन्नै 2-3 घंटे बैह्स करनी पौंदी ऐ। कैंह् कि तुस कोई उस तरह दी चीज गी त्यागी देन। आखिर च में गलाया, "ठीक ऐ, में उं'दे गी बड़ी बेदली तो देआ, कि'यां कि उन दिनां च में बीजे बोया दी ही।" कि तुसां दा एहो जेहा अनुभव होया ऐ जित्थै तुसां गी मसूस होया ऐ कि प्रभु तुआकी हर मौके पर कुछ देने आस्तै आखा दे हन? केई मौसम होंदे हन, फसल कट्टने दा मौसम होंदा ऐ, कन्नै बीज बौह्न दा मौसम होंदा ऐ। तुस नियमत रूपै कन्नै ओह् दिंदे हन जिदे आस्तै तुसां ने वादा कीता होंदा ऐ। तुं'दे सामनै बीज बौह्न दा मौसम आंग, कन्नै उस समें तुं'दे गी प्रभु दा हुक्म मन्नना चाहिदा, कि'यां कि तुसां गी एहो जेही फसलै दी लोड़ पौन आह्ली ऐ जिदे बारे च तुस नेईं जानदे। इस आस्तै बड़ी समझदारी होंदी ऐ जद सचमुच प्रभु गी सुनना इस्सै पक्ष च। कन्नै असल च एह् म्हत्तवपूर्ण निं ऐ कि ब्रेसलेट इत्थै होंदी जां उत्थै। ओह् सिर्फ मेरे आस्तै परीक्षा ही। उसी मेरी तरह ब्रेसलेट दी लोड़ निं ही, पर प्रभु तुं'दी परीक्षा लैंगे। में चाह्न्नी आं तुसां ओह् समझी लियो जेह्ड़ा प्रभु ने मिगी गलाया। उन्नै गलाया, "जायस, तुं'दे गी दो परीक्षा च सफल होना ऐ, पैसेआं दी कन्नै चीजां दी।" तुस सुनो, उन्न गलाया, "किहो जेहा बर्ताव करने ओ जिसलै कुछ निं हो, कन्नै किहो जेहा जिसलै तुं'दे कोल ज्यादा होए?" अस दोएं हालातां च बुरा व्यवहार करी सकने आं। केह् में तुसें दे आखी सकनी आं? कन्नै मतलबी होना बुरा निं ऐ। बुरा होना ऐ जिसलै साढ़े अल कुछ निं होए, कन्नै असां उन्हां तो डर रखिए जिन्ने अल होए, कि'यां कि बाइबल दे अनुसार उं'दे नंद तो खुश होना ऐ। तुआकी दस्सनी आं, जिसलै तुसां कोल कुछ निं होना ऐ, प्रभु आपूं ही तुसां सामनै एहो जेह् लोकां गी लांगे जिंदे अल ओह् होंग जेह्ड़ा तुसां अल निं ऐ, जेह्ड़ा तुस चाह्न्ने ओ। जिसलै तक उं'दी आशीषां आस्तै खुश निं होंग। इस आस्तै तुसां चों ब्याह् लेई इच्छुक कुछ जनानियां 16 बारी लाड़ी दी स्हेलियां बनियां न। जिसलै तुस खुश होंग, असां इस गल्ल पर बड़ा जोर देंगे। पर एह् आसान निं होंग। मेरी गल्ल याद रक्खो, साढ़े आस्तै मतली बनना आसान होंदा ऐ। साकी स्वार्थ दा विरोध करना चाहिदा ऐ। बाइबल च लालच दे बारे च बड़ा लिखेआ ऐ। साकी विरोध करना ऐ लालच दी भावना दा। ओह् इकदम उस छोटे जे हरे दुष्ट आत्मा साहीं ऐ जेह्ड़ा तुसां च जीवन चूसना चांह्दे हन, कन्नै उन्हां चीजां गी उं'दे तो ज्यादा म्हत्तवपूर्ण बनाना चांह्दे हन जिन्ना होना चाहिदा ऐ। तां में ओह् बचकाना जेहा नकली पत्थरां दा ब्रेसलेट निं देना चाह्न्नी, कन्नै में केई ब्हान्ने बनाए। आखर च में बिना इच्छा दे ओह् देई दित्ता। कन्नै में उं'दे सामनै बी देन दी बड़ी दलीलां पेश कीतियां। में प्रभु दा शुक्रिया करदी आं कि में थोह्ड़ी जेही समझदार आं। एह्दे नै थोह्ड़ा समें होई गेआ, पर में उं'दे बारे च कुछ एहो जेही गल्लां कीतियां। एह् मेरा पसंदीदा ब्रेसलेट ऐ, कन्नै मिगी दिंदे होई बड़ी तकलीफ होआ दी ऐ, पर एहो जेहा हुक्म ऐ प्रभु दा। ओह्दे बाद जिसलै बी में उसी ओह् पाई दिक्खनी आं, में उं'दे बारे च कोई टिप्पणी करनी। तुं'दे ब्रेसलेट खरा लग्गा दा ऐ ना? हां, ओह् सचमुच बड़ा मुश्कल हा इस आस्तै। इक म्हीने बाद उस जनानी ने मिगी गलाया, "मिगी भरोसा ऐ प्रभु चांह्दे हन में तुआकी लौटाई देआं।" में हुन चाह्न्नी आं, ओह् बस चाह्न्नी ही कि में चुप होई जां, कुछ निं आखां। इस आस्तै मिगी सचमुच भरोसा ऐ कि प्रभु ने उसी मिगी ओह् लटान आस्तै आखेआ हा। पर ओह् सबक सखान आस्तै हा। में उसी दोबारा पाई के बड़ी खुश होई, सोचेआ, "शुक्रिया प्रभु।" में चाह्न्नी आं तुस एह् समझी लो, ओह् ब्रेसलेट दोबारा पाने पर हर बारी में ओह्दे पैह्नने दी कोशश करदी तां सोचदी, "मिगी एह् पसंद निं ऐ, हुन मिगी ओह् खरा निं लगदा।" मिगी बिल्कुल पसंद निं ऐ हुन। में सोचेआ, "एह् केह् होआ करदा ऐ?" जानदे ओ प्रभु ने मिगी केह् गलाया? उन गलाया, "इक बारी में कुसै गी कुछ देन दे आस्तै आखदा हां, तां ओह् चीज उं'दी निं रैंह्दी। कन्नै फिरी बी जे ओह् उसी चीज गी रक्खने हन, उन्हां गी उं'दे तो कदी बी नंद निं मिलना।" कन्नै में सचमुच ईमानदारी ने एह् मन्ननी आं, पिछले इतवार में सेंट लुइस दे अपने ड्रीम सेंटर च प्रचार करा दी ही, कन्नै में बड़ा सुंदर नकली पत्थरां दा क्रूज पाया हा। में सच आखनी आं, मेरे अल होर बी केई क्रूज हन, पर एह् आह्ला सब तों बधिया हा। मेरा मतलब, ओह् बड़ा खरा दिखदा हा। सच, ओह् बड़ा सुंदर हा, बड्डा हा। में जाननी आं, मिगी निं पता कि'यां दस्सां, ओह् किन्ना सुंदर हा। जिसलै में उसी सिद्धा करन आस्तै छोएआ, ते पवित्र आत्मा ने मिगी गलाया कि अज्ज में तुं'दे गी इसी देने आस्तै गलान आह्ला आं। मेरा एह् हाल ऐ, प्रभु कन्नै एहो जेहा होंदा ऐ कि साकी कदें पता निं होंदा ओह् कदों एहो जेहा होने आह्ला ऐ। उन्हां ने दरअसल बड़े समें तो मेरे कन्नै एहो जेहा निं कीता हा। केई बारी में सोचनी आं, कुसै चीजै गी पसंद करन दा केह् फायदा, कि'यां कि एहो जेही स्थिति च प्रभु उसी लेई लैंग। पर में तुआकी कुछ दस्सनी आं। एह् कुसै पैह्ले तो त्यार योजना दे बिना ऐ, पर मेरे ख्याल च तुस एह्दे तो इक दो सबक सिक्खी सकने ओ। में सेंट लुइस ड्रीम सेंटर च ही, जित्थै बड़े सारे गरीब कन्नै सड़का पर रैह्ने आह्ले हे। में सोचेआ, में सचमुच इक गरीब आदमी ने आशीष देने आह्ली आं, कन्नै उन्हां गी इस गल्ल ने बड़ी आशीष मिलग कि में उन्हां गी एह् दित्ता ऐ। प्रभु, में समझी गेई, एह् मेरे आस्तै म्हत्तवपूर्ण निं ऐ। दस्सो, मिगी इसी कुस्सै देना चाहिदा ऐ? इस आस्तै में गरीब लोकां पासै दिक्खी के सोचने लगी, दस्सो, मिगी कुस्सै देना चाहिदा ऐ? पर प्रभु ने मिगी केहा, मिगी एह् गल्ल बड़ी मजाकिया लग्गी। इत्थों इक एहो जेही जनानी बी ही, जेह्ड़ी बड़ी अमीर ही। प्रभु गलाया, "में चाह्न्नां तुस उसी देई देओ।" कन्नै में, ओह् असली हीरेआं गी खरीदी सकनी ही। इस च बी इक सिक्खेआ छुप्पी ही। केई बारी प्रभु चाह्न्ने हन अस कुसै एहो जेह् आदमी गी कुछ देन जिदे ने उस चीज दी कोई लोड़ निं होंदी। ओह्दे लोड़ निं ही उस नैकलस दी, पर उसने आशीष दी लोड़ ही। प्रभु सिर्फ एह् चांह्दे हे कि में उसी चीज दे द्वारा उस जनानी गी प्यार दस्सां। केई बारी उं'दे आस्तै अक्खरां तो ज्यादा कुछ लोड़ होंदी ऐ। दिक्खो, गिरजे च इक दूजे दे गले जफ्फी पाई के एह् आखना बधिया होंदा ऐ, "में तुं'दे प्रभु दे प्रेम ने प्रेम करना हां।" पर में निं समझदी असां चों कुसै दा नुकसान होंग जे अस नियमत रूपै कन्नै कुछ बीजां कन्नै लैस होई के आइये, कन्नै त्यार रेहिये अतिरिक्त आशीष बनन दी कुसै आस्तै। मुमकन एह् ऐ कि प्रभु तुसने कुछ निं गलांग। केई बारी में देन आस्तै अपने कन्नै पैहे लेई जान्नी आं, उन्हां विशेष लफाफेआं च जेह्ड़े मेरे अल हन, पर में लैस रैह्ना चाह्न्नी आं, में एहो जेही दानी बनना चाह्न्नी आं जेह्ड़ा अपनी चीजां तो प्रभु दी सेवा करन आस्तै त्यार होए। में अपने पर काबू निं करन देगी बेजान कन्नै मुर्दा चीजां दे ढेरां गी। में लालच दी उस भावना दा विरोध करगी। आमीन। प्रभु गी पैह्ला दर्जा देना चाहिदा ऐ। साढ़े आस्तै बड़ा आसान होंदा ऐ अपने समें कन्नै धन दे प्रबंध च संतुलित होई जाना, पर चंगी खबर एह् ऐ, जिसलै अस प्रभु गी अपने जीवन च पैह्ला दर्जा दिन्ने हन, अस बेफिक्रे होई जान्ने हन कि ओह् साकी दसगे, साकी हर हालात च केह् करना चाहिदा ऐ। प्रभु मिगी नियमत रूप कन्नै दिखाने हन, जिसलै में इक कम्म बड़ा ज्यादा करदी होन्नी आं कन्नै दूजा घट्ट। नीति वचन 3:6 दे अनुसार इसी याद करियै सारे कम्म करना, तां ओह् तुं'दे आस्तै सीधा रस्ता निकलंग। मिगी भरोसा ऐ कि प्रभु गी पैह्ले दर्जे पर रक्खना साढ़ी बहुत समस्यावां दा उत्तर ऐ, जे सारियां दा निं ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।